मोबाइल ले लेता और लागत न्यूज बनावे, न बोले के लूर बा न बतियावे के लूर बा और कहाए के बा मीडिया वाला। आई ये गाना के माध्यम से ये बेकार मीडिया वालन के बारे में सुनी जा। फ्यूज कौन बनावट ढोड़ी पनीर सुन के माथा भइल कौन फ्यूज कौन बनावट ढोड़ी पनीर। न्यूज के कारण भइल घटना बा, न्यूज के कारण घटल घटना बा। के आर्यन भरती पटना बा, के आर्यन भरती पटना बा। कुछो के लूर नाही बावे नाही सहुर कौनो बावे। आजा ले ले इंटरव्यू ढोरी असली कहे डांटे। कुछो के लूर नाही बाटे नाही सहुर कौनो बाटे। आजा ले ले इंटरव्यू ढोरी असली कहे डांटे। देवर के इन कर रटना बा, देवर के इन कर रटना बा। के आर्यन भरती ही पटना बा, के आर्यन भरती ही पटना बा। ऐसन मचौलस न्यूज कहर आर्यन जी खाइल हल जहर। वकील कहे बात साफा दिल में उठता वे लहर। ऐसन मचौलस न्यूज कहर आर्यन जी खाइल हल जहर। राजू कहे बात साफा उठता दिलवा में लहर। पावर न्यूज खातिर भइल चटना बा, पावर न्यूज खातिर भइल चटना बा। के आर्यन भरती ही पटना बा, के आर्यन भरती ही पटना बा।